छिकपिनि ल्हातय् थ्व नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति पिथं क्यालेन्डर नं छिकपिनि न्ह्यःने थन ल्हातय् वयाच्वंगु दु। थ्व क्यालेन्डरया विशेषता छु ले धकाः धायेबलय् न्ह्याबलें झीत चाहिँ तिथि तुत धाइ, तिथि द्वरे जुल धाइ, व धाःगु छु? थ्व सीके अःपुकेगु निंतिं थ्व क्यालेन्डरय् झीसं विशेष व्यवस्था यानापिदीगु। गथे कि छिकपिन्सं थन खनी दकलय् ल्यूने झीगु चाहिँ तिनि छगू औंसी मेगु औंसी वनेबलय् 1 महिना जुइ। अले व उबलय् गु चाहिँ तिनि चन्द्रमाया आकार खः, उइत 30 टुक्रा भाग यानाः चाहिँ तिनि हरेक टुक्रायात चाहिँ तिथि धायेगु चलन खः। झीसं गथे कि चाहिँ इस्वी संवत्‌य् चाहिँ तारिख धाइ, विक्रम संवत्‌य् गते धाइ थें झीसं तिथि धाइ। व तिथि धाःगु चाहिँ तिनि चन्द्रमाया गु आकार खः, औंसीनिसें औंसी तकयागु, औंसी धुंकाःनिसें औंसी तकयागु गु दिन खः, उबलय् चन्द्रमाया आकार जुइ तिथि धकाः धाइ, उइत आकार बियातइ, थ्व आकार थ्व तिथि धकाः धाइ। अले सूर्योदय जुइबलय् चाहिँ तिनि गु तिथि आकार, चन्द्रमाया गु तिथि आकारं खनी, व दिन व। थ्व क्यालेन्डरय् चाहिँ तिनि सूर्योदय गुलि बजे जुइ स्पष्ट यानातःगु दु। थुके नापं चाहिँ व हे तिथि जुल। ल्यूने चाहिँ तिनि चन्द्रमाया आकार गु आकारयात गु तिथि धाइ, व सूर्योदय जूबलय् तिनि खन कि मखन धकाः थन उल्लेख यानातःगु दु। अले नापं चाहिँ गुबलें गुबलें चाहिँ न्हि तसकं ताःहाकः जुल धाःसा चाहिँ निगू सूर्योदय नं व तिथि, चन्द्रमाया गु तिथि आकार खनी मखु। खन धाःसा चाहिँ तिनि व तुत जुइ। गुबलें गुबलें न्हि चिहाकः जुयाच्वं वा विविध कारणं चाहिँ तिनि यानाः चाहिँ व तिथिया गु चन्द्रमाया आकारयात चाहिँ तिनि निगू सूर्योदय नं खन धाःसा तिथि द्वरे जुल धायेबलय् चाहिँ थ्व स्पष्ट ढंगं चाहिँ स्वये फइगु कथं चाहिँ थन झीसं चाहिँ यानातयागु दु। बडा प्र्याक्टिकल्ली, बडा चित्रात्मक रूपं थुके दु। नापं थुके चाहिँ नापं झीगु चाहिँ तिनि छु छु दिन दइ, गय् दइ, थ्व दक्वं दयादु। धायेबलय् तिथि द्वरे जुइ व तुते जुइ हिसाबं ला चाहिँ तिनि गुबलें गुबलें ला चाहिँ तिनि दिन छन्हु च्वय् च्वय् लाइ। जुइबलय् चाहिँ ग्वन्हु दु ले धाःसा, थन न्हिल्याः धकाः ग्वन्हु दु धकाः थन तयातयागु दु। धायेबलय् छगू अभियान नं खः कि छु धाःसा चाहिँ तिनि थ्व तिथि द्वरे जुइमा, तुते जुइमा, तर निरन्तर रूपं चाहिँ काउन्ट याये फइ चाहिँ कन्हय् प्रशासनिक रूपं छ्यले माल धाःसा थथे यानाः काउन्ट याये माली धकाः न्हूदँ समारोह समितिपाखें थन लेआउट नं यानातःगु दु। थुइत नं चाहिँ कन्हय् चाहिँ तिनि व्यवहारय् छ्यले माली अवस्था वल धाःसा थ्व नं झीसं छ्यले माली अवस्था वये फु। उकिं थ्व तिनि निगूसुंगु विशेषता सहित थ्व क्यालेन्डर छिकपिनि ल्हातय् दु। छिकपिन्सं स्वयादी फइ। थुके छुं मथुल धाःसा झीसं हानं चाहिँ इन्टरेक्सन याये फइ। तर थुके चाहिँ तिनि मुख्य रूपं चाहिँ थ्व क्यालेन्डरं तिथि द्वरे जुइ, घटना द्वरे जुयाच्वंगु दु, तिथि घटना तुत जुयाच्वंगु दु। थ्व चिज चाहिँ तिनि झीसं चाहिँ स्पष्ट